अभी हमर नेहा मैडम गोदी में बैठे, अभी जीजा के। मतलब पहली पहली शादी करबे त कैसे लगथे यार? पहली पहली शादी करबे ना। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर एक नया ब्लॉग में। संगवारी हो, आज मैं आया हूँ अंजोरा हमर सोनू भाई के शादी में। त आज आवे बारात, अउ हमन ला बारात जाना है। अउ अभी फुल एकदम टिप टॉप रेडी हो गए हन संगवारी हो, देख सकत हो नया नया कपड़ा ले हन। अच्छा। अउ अभी जाना है, का बोलथे, बारात। कौन गांव जाबो तेला बताएंगे, वहाँ कौन सा घर है तेला बताबो। फिलहाल हमर सब जीजा मन तैयार व्यार हो गए हे। ओती भाई जूता पहिनत हे, माँ अंदर रेडी होत हे, वो हाथ दे। अरे दीदी है रे। मैं माँ रे कहा रे। त अभी नीचे जाके दिखाएंगे आप मन ला। फिलहाल चप्पल न मोला छोड़े लगही, काबर ओती जूता पहिनहूँ। कोई नहीं लगी ना जी। तो चलो आप मन ला दिखाथन तैयारी का का होए हे, हमर सोनू भाई से मिलेंगे जेकर शादी हवे। अउ फिलहाल हमर मोहरी वाले बाजा मन रेडी हो गए हे, हमर बड़े पापा एकदम तैयार। हाथ दे, एक झन एकदम रेडी। रुक ना, रुक, रुक, लूहूँ, लूहूँ। ले आबे त लूहूँ। नहीं, झूठ बोल रहा है। अभी हमर भैया मन एकदम तैयार हो गए बाजा मोहरी ल धर के। कौन गाँव है भैया? ठाकुर टोला, कबीर चौक। ठाकुर टोला का है भैया मन, बाजा लेके हमर कैमरामैन भैया मन। कहाँ खड़ो जी? सोमनी राजनंद। ऐसे का? चलो, अभी तो सब कोई तैयार होत हे। अरे, टिंग टांग बजाइस हमर भैया हा। तभी मस्त हमन ला बारात जाना है, यही बारे हम नाचत नाचत, अउ डीजे भी लगे हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलो संगवारी हो, अभी हमर बारात में निकल गे हन। अभी जावत हन डीजे के पास में। अउ ए तरफ देख सकत हो, बारात जावत हे। अउ अभी जाना है हमन ला गाँव बारात। काय का? जाओ, ले हो ना सर। संगवारी हो, अभी हमर भौजी मन ह डांस करने वाला है अपन भैया बर, जो कि गाना है भैया मेरा राजा दूल्हा बन के आ गया वाले में। है एकदम पूरा रेडी है हमर डीजे वाले भैया, ओती बजाए के तैयारी। ए दे, चालू हो गए गाना है। प्यारा भैया मेरा दूल्हा राजा बन के आ गया, प्यारा भैया मेरा। अभी ले नींद लगत हे का दीदी, देखो। अभी हमन पहुंचेन संगवारी हो भानपुरी गांव में, जो कि हवे राजनांदगांव से 10 किलोमीटर के दूरी में, अउ यहीं शादी है, मतलब सामने हवे। अउ ये अभी हमन दइहान में रुके हन, सब कोई एकर बारात वारात। ये दे हमर दूल्हा राजा, तोर बिना सबो कोई फोटो खिंचात हे यार। अच्छा सुन ना सोनू, सोनू सुन ना, सुन ना, एक ठो सवाल रहिस तोर से। मतलब पहली पहली शादी करबे त कैसे लगथे यार? पहली पहली शादी करबे ना, बहुत डर लगथे। काबर? मन में 10 सवाल। मन में 10 सवाल होथे। हाँ, दीदी ला एक्सपीरियंस है, तोला पूछा तो। ते बता ना का, डर लगथे हो, कैसे लगथे? धुकधुकी टाइप के? फिलहाल तो मोला कुछ एहसास ही नहीं है, मोला ना तो डर है, ना तो कोई फीलिंग है, बस चला दे तो चला दे वाले देखे जाइए। मतलब ये भी नहीं है, एक्साइटेड भी नहीं है यार? एक्साइटेड मन नहीं कि बस एक जिंदगी के पड़ाव है कि आगे चल के एक नया जिम्मेदारी बनथे, आगे चल के जिम्मेदारी बढ़ना है। ये सब चीज ला देखते हुए बाराती मन ला वहाँ आगे जिम्मेदारी जाना है। एहसास है कि अब जिम्मेदारी बढ़ गई है, दो कर्तव्य निभाना है, बेटा के साथ साथ पति के कर्तव्य निभाना है। बहुत अच्छा लगी भैया, वो बताइस मस्त। का? ए, दे, फोटो, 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 फोटो। चलो जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, फोटो लेंगे। मेकअप करना दीदी, वो पसीना आ गए है। कहाँ दिखत नहीं है, तेलहा तेलहा दिखत बेचारा दूल्हा। ते बने चिक्कन दिखत हस, वो दूल्हा तेलहा तेलहा दिखत। फिलहाल तो परघाय बर आन दे संगवारी हो, हमू मन तेलहा तेलहा हो गए, पता नहीं डीजे में नाच पाबो कि नहीं। दुर्रम से नाचेंगे अपन दइहान मन तरह दुर्रा दुर्रा हवे। अरे एक ठो गाना बना है भाई, वो सोनू भाई की शादी के मस्त बारात जाए वाले, वही में नाचना है कूद कूद के। ए दे, का बोलते बड़े पापा, सोनू भाई के पापा, मतलब हमर यहाँ भाभी के पापा है, काका। यहाँ भाभी हो, मतलब माल देखा मैं एकदम सुनसान पड़े भाई। पता नहीं का चीज के दुख लगे, मतलब, ए, बीच में आगे का फोटो नहीं खींचत, फोटो नहीं खींचत हो। क्या गुंडा बनेगा रे तू? आओ नाचो ना वो, अरे बाजा बाजा से नाचो, चलो। राइट में बोले तो नाचे चालू हो गए। और इशारा सोनू भाई मोला छोटे तो बहू बोलूं। तो मन पर खाए बर आते हो, हम मन मस्त। हमर जहाँ तो डीजे लगे, हम डीजे में नाचो। बाकी गड़वा बाजा के अलगे माहौल। और ज्यादा बोलो मन नहीं फंस आ जाए। फिलहाल कौन कौन संगी मन आए हैं? वाह। आप मन ला दिखाता हूँ, अब महू देखता हूँ भाई। ये, फिलहाल बोल रहे हो कि लाली वाली पैसा बजाई, मोला भारी पसंद है। पता नहीं भैया बजाई कि नहीं बजाई। और मस्त आए रे। हाँ ना भैया, मोर बात ला मान के हो एकदम। चालू कर दे। ये रहा भैया। त अभी फिलहाल संगवारी हो चलत हे समधी बैठ के कार्यक्रम। त देखो आप मन हा। त अभी संगवारी हो होवत हे यहाँ पर समधी भेंट, और समधी भेंट में दो दो डहान के, मतलब समधी मन हवे जमा हुए हुए हे, दूल्हा भी हे, दोनों डहान के। तो अभी समधी भेंट होवत हे, आप मन ला दोनों दूल्हा के दर्शन करा देथों मैं। हाँ, ए, लाइट बरिस तो एकदम चक चक ले होइस, एक नंबर। अब हमन फटाका फोड़बो हमर संगवारी सन, चल जी। एतिक अकन फटाका हवे, तेला अभी फोड़ना हे हमन ला। एकर ऊपर, मोर ऊपर पूरा भार ला थाम दिए गे हे, चल जी। दीदी मस्त मोला देख के एकदम दांत को निपोरते हैं। चलो, हमन फटाका फोड़े ला हम दोनों संगवारी पर। कते कन जी? ये अंते तंते गोठियाथे यार। भाभी और माल तो देखो, माल, माल। त अभी सब कोई संगवारी हो लाल भाजी खवाए बर सकलाए हन। अभी एक ना, पता नहीं काकर घर आए हन, बट इनसे लाल भाजी खवाई। अभी नया नया मस्त बनाथे घर। हमर में लाइट नहीं आथे, चार्जिंग बहुत कम है, काबर 12% होही, 12 या 13% हवे। या, एक एक कनी जान देवे का। तो ए तरफ खवाही लाल भाजी, लाल भाजी के पूरा तैयारी 10% हो गए, 11-12% कहत रहे हो, 10% हो गए। और फिलहाल दोनों दूल्हा मन एकन बैठे हवे। ए दे हमर भाई मन मस्त लाइट बारिस हे, तो वही तरफ से लेथों और आप मन ला दिखाथों। ओकर बाद फिर चार्जिंग वार्जिंग करबो, तो थोड़ा से हर नियम के नहीं बना पाहूँ, ओकर बर माफी चाहूँ। अभी दतुन करा दीदी, वती जान स्कूटी में मस्त आए हे, देखे हो मैं। ना संगवारी हो, एक जन संगवारी मिले हे, पता नहीं वो चिन्ही नहीं चिन्ही, देखत तो चिन्ह डरिस, अभी चिन्हिस, वो हाय करत हे नेहा दीदी। चलो बाद में मिलाहूँ मैं आप मन ला, फिलहाल अभी एती चलत हे। हमर बुक ले बंद कर दे। लाइट गोल हो जाए। नहीं, कोई दिक्कत नहीं है। काहे मोर में अभी बैटरी कम है, 10% हो गए साले, तो बता नहीं। अभी हमर नेहा मैडम गोदी में बैठी, अभी जीजा के। चलो तो मैं सामने से लेथों संगवारी हो। देख के, ओके। सुन ना, तोर साली पहचान के डिस्काउंट हो जाई। ए सोनू, सोनू, पहचान के डिस्काउंट हो जाई। ओए, पहचान के डिस्काउंट होई अभी। फिलहाल ना संगवारी हो, अंदर में एकदम मतलब गिंजिर गांजर और एकदम गर्मी लगत रहिस ना, तो मैं निकले हूँ बाहर में। और पैसा वैसा तो देवा गे हमर डहान के, सोनू भैया डहान से हमन आ हन, मतलब मोर भाभी के भाई हरे, सगे भाई, तो ओकर तरफ से हमन बारात आ हन, तो ओती के देवा गे। और 200 मान गे हमन नेहा मैडम मन ह, नेहा मैडम रहिसे, वो एक जन अउ नोनी रहिसे, पता नहीं कौन हरे। और नेहा मैडम ला तो आप मन जानते हो, बताए के जरूरत नहीं है, फेमस आर्टिस्ट है भैया। और फिलहाल हॉस्पिटल में काम करथे, नर्स हरे शायद। तो आही त फिर बताए के कोशिश करबो, मिलाए के कोशिश करबो। पर संगवारी हो, खाना पीना हो गए, मोर मोबाइल ना स्विच ऑफ हो गइस, तेकर वजह से मैं वीडियो नहीं बना पात रहे हूँ। और अभी संगवारी हो, शादी में बैठ गए हमर भाई मन ह। फिलहाल हमन ला हमर मैडम मिले, जैसे कि आप मन ला शॉर्ट वीडियो में बताए रहे हूँ, नेहा मैडम से हमन मुलाकात करे हन आज यहाँ शादी में। और जो मोर बहू होने वाला है, बहू लगी, तेकर संगवारी हरे। कैसे मैडम? मतलब बचपन के संगवारी। आइए, सर्वप्रथम आप अपने कुल देवता, इष्ट देवता, पूर्वज देवता, स्थान देवता, अच्छा, मतलब बड़े दीदी, ग्राम देवता, बड़े दीदी ह संगवारी है। सभी देवी देवताओं का ध्यान करें, आह्वान करें, प्रार्थना करें, आग्रह करें, निवेदन करें। बड़े हरे संगवारी और छोटे हमर बहू हरे। स्थान पर आकर और छोटे हमर बहू है। आप दोनों को अब फिलहाल तो हमर दूल्हे राजा बैठे हैं, और हमन एकन बनावत हन वीडियो, मिले हन इसे कि अभी थंबनेल में डालहूँ, का है मैडम थोड़ा सा फेमस है ना, तो मैं डालहूँ, मैं फेमस हो जाऊँ कि मैं बनात हूँ। ठीक है, तो अभी पूजा उजा चालू हो संगवारी हो, ओकरो ल बना के दिखाबो आप मन ला पूरा शादी के ला। अभी रात रुकत हूँ मैं, हाँ, काली सूट में मोला खुद जाना है। संगवारी हो, फिलहाल अभी पानी ग्रहण के कार्यक्रम होने वाला है हमर भाई बहू के। वो तरफ भी बड़े दीदी मन बैठ गए हैं और सबे दे फोटोग्राफर भाई मन हावे। भैया मस्त है, देख, सिनेमैटिक निकाली गिम्बल के साथ। लिमेश भाई, कई चबलात। फटाका ला उतर भैया ले स्काई शॉट ला लगाए रहिस, पूरा संगवारी भी नाक फूटत रहिस, उल्टा गिरा दे रहिस, का करिस पता नहीं। हालत खराब हो गई, सभी फूटा के सब भागिस। यद भूगर्भे। हाँ, राजनांदगांव पूरा यहाँ का हाथ ले फूटे है। पूरा इतनी धुआं, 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 धुआं। राजनांदगांव वाले अपना गोत्र बताइए। गिर गया इसका। राजनांदगांव वाले गोत्र बोलिए। गोत्र अपना। हाँ। पूरा अपना गोत्र बोलिए। करत छोइस हे, यहाँ तक आग फूटे है पूरा। पूरा धुआं देखो हाथ। हाँ। अभी भी होती आगे जलत हे। वो पलट के रहिस शायद तक। पूरा संगवारी हो। वो दे, यही पलट के रहिस पूरा हो। पूरा जलत, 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 जलत। अरे, तो ये चीजें इसने खुला पर खड़ा है। सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके। जयत सिंदूरं प्रति गृह्यतां जग। फिलहाल संगवारी विदाई के कार्यक्रम चलत हे, सब ओती रोना धोना चालू हे अउ हमन बैठ के अभी इंतजार करत हन। सामान वामान पैक कर डरे हन अउ ओती ट्रैक्टर में चल भी दे सब कुछ ए तरफ। अउ दे भाई मन ज़्यादा जोरन लगिस हे। ए दे हमर ड्राइवर भी पूरा ऊँघात हे। ओला का देखाबे जो दूसरा ओ का सूर्यपुर कथे, का कथे जी? सूरजपुर कथे? उनकर ही है जी। नहीं, हमर जोर आ गया। वाह, मेहनत करके जोरे भैया। तो ओकरे साथ वीडियो नहीं बनाते। और भैया का कहे, वीडियो नहीं बनाते, सामान लेकर रहो कथे। मैं कहा, "मिही चले गए लगे, तो मैं काला वीडियो बना डरूँ।" ऐसे ऐसे तरीके से। तो फिलहाल अभी वो विदाई होही, विदाई के बाद फिर घर जाबो। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक रखथन। लंबा बने थोड़ा सा वीडियो, फिर भी मया दुलार दूहू। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।